हेलो। हाँ हेलो, की गे छोरी शादी के का खुश छी ने? ना हो, कहाँ खुश बानी। अच्छा तोरा की बोलो, तनी वीडियो कॉल उठा के बताई ते। अच्छा ठीक बा। आगे तोरा आंख में आंसू किया छोगे, तोरा के की कल को बता न, ओकरा हम चुतर पर कदाई चला देबे के। अच्छा तू किया कहने छी, तनी हमरा डिटेल में बता दई ते। हम का बताई। आगे तोरा बोलो की तनी हमरा बतेबी तब न जानबे, बता न तोरा की बोलो यार। शादी को के अलियो जब नई हर से ससुरवा रे जा। अच्छा तू शादी करके ससुराल आइली ते के बाद तोरा दिक्कत की हो से बता न। रे जान मारो हपिया वाले के रोज झड़ुआ रे जान। अच्छा तू शादी करके ससुराल गेली तो तोरा सैया बहुते मार मारे छ, तो चलिए हमरा न तो लवरवा रखे ला तैयार छ, बिल्लू लवर। बात पे छोटा की नदी की कहली, बात बात पर छोटकी नंदी, छोटकी नंदी तो की सब करे छोगे। हमारा ताना मारो हो। की कहली, बात बात पर छोटकी नंदी हमरा ताना मारे छ, तोरो कुछ गलती है तो तब ने। रहे कुछ ना गलतिया, जब तोर कोनो गलती न रहो तब क्या तोरा मारे छ। तब खोरनी से जा रो हो। देख हो कहियो मर जाई। देख मरे वाला बात नहीं कहने तो हमरो दिल धक धक करे लागे छे, जे तोरा दिक्कत दे छ ने ओकरा हम गरिया में गोली मार देबे। तो तू ही सब भाई सब बताओ है के वीडियो तोरा सबका केहन लागला। अगर वीडियो बढ़िया लागल तो वीडियो को लाइक कर दो और चैनल का चप्पल चपला और बेल आइकन की घंटी के जे भी मेरे खिलाता मिले दोसर वीडियो में के लिए इतना ही।